दूसरे की झोटी है भाई। या भाई कुआरकी नै भाई 13-14 किलो दूध काढ़्या था भाई, 15 के दिन में या ब्याह होगी भाई। वीडियो नै लाइक कर दिया करो भाई एक जरूर भाई। देखो भाई, भैंस अकमण ही लागी है, बस शुरुआत करी है, 15 के 20 दिन भी ले ले। गोल सींग है, पूरी झोटी कति टॉप की झोटी है भाई। किसे भाई नै इसी झोटी लेणी हो या झोटी लेणी हो अर तो बताओ भाई जरूर। गोल सींग है, सूधी भैंस सै कति। ये देख लो, परले साइड तै भी दिखाओ भाई, ले। ये गोल सींग है, पूरा कद काठी है। हाँ भाई, या भाई ताजी भैंस, या भाई 15 किलो दूध इसमें तैयार है, 17 किलो दूध इन्नै काढ़ रख्या पाछले ब्यांत में। यो काटड़ू रहा भाई इसका, 5 दिन की ब्याई है। अर भाई 15 किलो दूध तैयार हो रहा है। ये देखो भाई, वो भैंस, या भी पूरी ठाडी भैंस है, बढ़िया जड़ थण है, पूरी ठाडी भैंस है, बाहर है भैंस है। हाँ भाई, एक वीडियो लाइक कर दियो भाई।